तोन काई मालम छ काई? मन काई मालम छे वसो? काईच मालम छे? हा। अरे बदू भेन छोरा कतरा? अरे वोन छे रे। हा। ओर घरेर बाईन छेनी। अरे बाईन विया क्या मनक्यान विया। हा। पण छोरा कतरा? वो ना? हा। दी छे दी। दी। हा। एक छोरा कत छ? एक तो मुंबई छ। एक? एक खारीम। खारीम छे। हा। ओ सुभाष भेर खारीम आंग मरताणी पडो छ। हा। काई माती चिकाय तो। अरे छोरा आंगेर खारीम मरण पडो छ। अरे खरो केरोच कर। अरे वो क्रिकेट कुणसो गेम छे, cricket. Cricket, cricket. हा। वो 11। तीन ओव्हरती दांडू। हा। तीन ओव्हरती दांडू। अन 11 गांडू। हा। अन एकच नानक्यासो चेंडू। चेंडू। वोम गोतो काई छोरा? वोम छोरा चलो गो। हाव काई? अन छोरा खारीम जाताणी रन काढो कोनी करन मुंगरा घाल दिने। कळो मत कर, कळो मत कर। हा। ओर घरे वहिनी जर सांभळली। हा। तो नाही भांड्या न म नाही भांड्या। तो अर्जंट जान क। म लगेच जाऊन तू। पच। अरे बदू भ्या, बदू भ्या। बदू भ्या। अरे माटी बेरोज काई भा, कत छ माटी? काय रे? अरे हानू काई छ रे? लुंगी डान्स, लुंगी डान्स, लुंगी डान्स तारो रे। कुकडी खातो नी बायलर। 25म पाव कसेन खावचो भ्या रे? बायलर खातो बायलर। हा, 25म पाव कसेन खावचो? काय करू, लकवा मार। करतानी हानू वचन पची लुंगी डान्स, लुंगी डान्स। हाव नी। काय केरो छी? तो म काई केरो छु? तूच क नी। तूच क। क, क, जल्दी क। मी नामा 15 दनेम खायरो। खावचू रोज। पण बोकड्या छळीर खायरो रे भ्या। हम गोरमाटी छा नी। हा। सेच खावचा। सेच खावचा करन की। चलो तो छेरांग खावचा। बेन म काई केरो छु? कनी? तोन छोरा कतरा? काय को? तोन छोरा कतरा रे? मन छोरा कतरा? हा। तार खानदान कतरी कतरा? पोटाड्या। काई माटी चिकाई तू? माटी चिकाई, मग माटलन दिकारूच काय तो? हा। अरे तोन प्रेमेती विचारूच बा। हा, तोर काय माटलन दिकारूच काय मग? प्रेमेती विचारूच, तोन छोरा कतरा भा? तू प्रेमेती का विचार रो? रिशेती विचार नाही। अरे पण तोन छोरा कतरा? आजी। हा। बेटा, हुतनाडोच फोडला क्यू? अरे घरेर कतरा न बारेर कतरा? घरेर कतरा न बारेर कतरा? हा। दोई जर एक जागा आवगे, कमी लढाई मारच काई वो? हा? कमी कजा करच काई वो? हा? बेन तोन छिपच्याबर कतराक छ बा? बाल बच्चा कतराक छ? हा, ऊज, ऊज। हाव काय? हा। हा, दी पोर्या, दी पोर्या। दी? दी छ काई? दी, दी। एक कत छ? एक टीव्ही भरागो। टीव्ही माई? माई। आव ना भला, कुकन काई को रे? बाप रे, टीव्ही मज गो छु। टीव्ही माई चल गो? हो, टीव्ही माई। आणि एक आबाल हेतो, ये भ्या सोबत हेतो आबाल। ये भ्या सोबत? हा। ऊ तो आताच बेटोच बिचारो। दोई फररे ते वो, आम रमाचा का लागो, मग रमो एवढी। एवढी कोनी? हा। आंगेर खारीम रमरो तो। आंगेरी। आंगेरे? होत। हा। हा, काय? तो ऊ एंट्री खान मरगोच। हा। हा बरं। Entry Pigeon, Pigeon. हा। पायजन खान मरगो। खान मरगो। मार छोरा। हा। खरो करे। अरे खरो केरो छु रे। याडी सोगन खोरे। हा। एकच याडी छे नी भ्या मना। तोन एकच याडी छ। पच? मार तो ये से याडी छ। ओ तू देख काई छ जको, मन एकच याडी छ। हाव काय? रोज तमार दोई भाई धंदाच वेगे हो। तम, तम। ए फुंदी आय। ए कथा भमळा आय। जल्दी बेला, म केर निकळू छु। ए फुंदी। ए, काय केरो छे? ए कथा भमळा री छे। मन ढेर आटारोच, पण एवढी यकीन कोनी आटारो। कथा मर्री छे तू? ए, आणि ए। अरे तार सांभळे नी बाई ऊ। मार सांभळे नी? हावा। पण सांभळच के? अरे काई वात छोड दे अब तू। काय किदो छे ना, भटर, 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 पावभर पिलेस नी, सदरे देस नी, कनी पुरे टांडेवाळेन। पावभर पिवचू। पचा। यकीन सदरे दुनी। पचा। कती तारोज गोंधळ, कती तारोज गोंधळ। तू कत हेती? मा? हा? घरे बरू। घरेम काय कर रे? चरक चू करी, चरक चू। चरक चू कतो काय है? जामण हलारी ती। जामण? हा। हाव काय? पचा। घुंगटो हेट कर। हा? घुंगटो हेट कर रे। ए। ए दर्शक घुंगटो हेट कर। इला। आजिक दर्शक। इला। काय टांडरी छ क टांडराई? अरे वेगो काय? घुंगटो हेट कर नी। इला। हेट कर तो आजी उच्च कर, उच्च। वात काईच बा। उ दादी छेनी, उ दादी, उ दादी बेटी। लारे दादी। हा। हा। उ घुंगटो काढी यात्रा। हा, बट वर दादा मरगो तो कन की साहेबा। मरगो काय? वर दादा मरगो तो रोई ती बिचारी। साहेबा केतानी रोई ती का? ए, मरो कोनी? काय वेगो बस? आपणो पिला मरगो। आपणो पिला? हा। आम्हाला बांध नाही जुमाई। कशेर बांधी तू? छेळी रो। ए, छेळीर कोनी? हा। दीपकेर पिला। बाई, आम्हाला पुरे नाही डाला कुकडी रो। काय टांडरी छ रे? हा। कुकडीर कोनी? हा। आपणो छोरा। वेंडो को काय मान तू काय उपयोग करची? मग वेंडो हेगो। मग काय भाटा माररो छु का? हा, छोरा मरेन काय आता नकामच काय? मरो कोनी? हा। बला तो। बलाव। बला, म बलाव। तू बला। ए छोटिया ओ। अरे मग के पी तू बलारो छी काय रे? काय वेगो? मग के पी बलारो छी काय? छोरा मरगो नी, मरो मराय आवच काय बणा? आई। पचा, तार घरेर बाई काई चांगो नाच काई आंगेर जलमे। आई कपटल टांडरी छ रे। पचा। उ कुण को तर कुण को? मरे मराय जर होटो आव तो मार पूर खानदान एकच गाडीम वापस बला लेवा। ए, पुरो, पुरो। हाकर, हाकर, छोरा आव, हाकर। नक्की आव। नक्की आव, हाकर। ए छोटिया ओ। आताच कोनी, आवाजच कोनी कोतो। आयनी। तू बला तो। म बचर बलाली छोरान तो। म पगू पडियू। केर मा? एवढी शेर। चाली पण बचाली। म पगू पडू ढेर। हा। हा, अन नाय तो। म पगू पडियू। केर? भोलेनाथेर। ओवडी। पचा। एवढी पडे। हा, मार दे रे। ठीक छ, ठीक। नानक्यार पडेन लगाडीच काय? ठीक छ, ठीक। हा। हाकारू बचा। हाकारू। कत देखू रे तोना, कत देखू रे छोरा आय कोनी मार पगू पड। आवच। आय। आवच, आवच। आजी आवच। लार रमरो बे। किमा? लार, लार। हाकार तो, हाकार तो। बेटा ढोटियो। बेटा ढोटिया, ढोटियो। आ, कुंडा, मा कुंडा बेटा। दिया। हा बेटा। काय वेगो, काय पण आता दम कार होतो ना? आंगेर खारीम रमरो तो नी। या नायक दादार खारीम आहे? हा। हा। मारकन काई छे, अब तमार तम चिल्लर देखो उडी। हा, नायक दादार खारीम रमरो तो काय अंगा? अरे। हा। एक वात कू। क बेटा क। म नायक दादार खारीम रमरो तो याडी। हा। अन तोन कुण काई के नाको? मन तार काका अन तार बापू काई ढगेर लोक छे। बेटा। हा। छोरा। बेटा। हा। तार याडी। म याडी केन कू न बाप केन कू? अरे वेंडो छे का आवडा भला, याडी मन क, बाप मन क। तम दोई सारखे दिख। अरे घाघरो। एवढी तो घाघरो छ। अरे बोलणी। ई मार बापेर गोळणी। काई मांडा नानके 20 वर्षे रो तू आटला का म्यार छी रे? याडी। हा। मार बाप दाढी माडी करान छे, काई चिकणो चटीन रोज। हा। तार तो खुटी निकळ री छे। देवे घरे देणगी बेटा वो। हा? देवे घरे, देवे घरे, भगवाने घरे देवा छु। देव तोन कुकण काई दिनो? काई नको। एवढी म आज ना कंदी देखरो छु। हा। एकी बाई मनक्यान दाढी मुछ छेनी। अन तू तो तलवार कटलेन हिंडरी छे। वो करुणाम पकडा गी दिसे, महारपळे करुणाम कोनी पकडाई ती। मारा। ओ, बेटा। बा। केवढ द्या, काय करतो, केवढ द्या? 12। एवढी। एवढी याडी न ओवडी बाप। तोन बाप कू। अरे मन याडी क अन बाप क, अरे। तोन याडी कू। बाप छु रे। तू सगोज मारे याडीर धणी लागी छी। खरो तो का? काय तोन डाऊट छ काय रे? मन ओरिजिनल डाऊट छ। कुकरन काय? हा? कुकरन काय? तमार दोई तालत दिकारो कोनी मन। कुकरन ताल छ दक्क तो? दोई कपडा सारखेच। सारखेच। मारे याडीन मुछ फुटरी छ, तोन ई मुछ छ। मन फसाय नी। कुण? साहेब। कुणसो साहेब? ई साहेब। तू को तो मार बापे सोबत छोरी देखे ना? मन टांडरी करा दिनो ऊ। हा? तू को तो? हा, टांडरी करा दिनो। तू कोनी किदन वन करा दिनो। अन आजी केरोचे बी करा दिनो। बेटा। केवढ त्या बेटा, कुण काय केना की तोरू मार वर हानू, हानू। उदारेर काकी। हा। मन केन लगी ऊ काकी। वो बद्या काका घरेर। हा। काय केरे तू? केर छोरा छे कला को तू? तो नकेर नायकण याडी चुकरन। म हारपणी छु मको। हा, जा। हारपणी रजा, खरपणी र कला को। हा। मन काय करणू लागे नी। हा। जना ऊ दुसर काकी काय कच। हा। हारपणी री छेनी, खरपणी री छेनी। हा। ऊ मुचाळी बाईर छोरा। कुणस? ऊ लारेर बाई। चालतो, चालतो, कुणस क्यों चाल? अब काय लढाई करीची काय? म काय केरो छु? हा। 1.5 रुपयार पताम निकळ जावच। एकाने मालिक जो जसे घलडनच कडालं नी। मन चिडा चुडू तो करे नी। वो छोरी आई करे। ए याडी, ए याडी। लोपर म्यार याडी मुचाळीच। याडी, ए याडी। हा। हा। बेटा, हा। तार याडी तो कपटण छ। काय? एक नंबर कपटण छ तार याडी। ए मारी याडी। हा बा। तारी याडी कपटण छ। काय वेगो? मार कतरा दनेर दुखरोच। याडी। खतम। म एक वात कू याडी। दवाखानावर वात करेनी। एक वात कू याडी। हा, क बेटा, क। मन भुकू लागरी छ। अब माई दूध पडो भगोलाम। याडी। हा। मन भुकू लागरी छ। अरे घरेम भगोलाम दूध छ। ओ मिनी मुंडो घाल मेली छ। अच्छा, पण तो तातो तातो शिरा भंग दूचू। याडी, म नानकासो तार छोरा छू, मन दुधू परानी। वेंडो छे माला काय के सवार लोक। ए पराय याडी। छोरान दुधू परायस नी, केन परावची? काय नी बेरो, बेरो काय तो शिकाय। बाला। या दारूम घाल दिनो आवडी जिंदगी। भांडरी छ, भांडरी छ। मना। बेरो केरी छ, बेरो। अरे थांब, थांब। तार बापेर तो मार। अरे गोरमाटीर लढाई कत कत छडावा रे। कुकन, कुकन? याडी थांबे याडी। 12। मार बापेर तो मार। थांब, थांब। तू मार याडीन जर एर नंतर मारोची। हा। हम दोय मा बेटा 30 लिटर एंट्रीज पिल्या। याडी। हा। 15 लिटर मरीस का? मरून बेटा, 30 लिटर तो काय वेनी मार। लोक डबली मरी जन 30 लिटर मरास नी। अरे आपली जुनी। काय जेसीबी रावला काय तू? बेटा। तार याडी। हा। काय केरी छ रे? काय केरी छ? दवाखानेम खतम मिलेनी मन। मग काय केर बेटा? तार बाप दुको, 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 सुको रच मको। हा। महाराज निकळोच कतनी? हा। यूपी माई। हा, चुम्मा महाराज। चुम्मा महाराज। खूपच गोळी चोट सकच। हा। हुकेज नी। हा, चुम्मा महाराज। हा, हुकेज नी। जावा, जावा। आणि आगाव कुठं बच्चे नी। ले जाऊ जे। वापस काढी आवडी। हा। 12। बा। ई पूर्ण आश्रम छ। पूर्ण आश्रम। हा। कोण आहे? ई पूर्ण आश्रम। ये से पेशंट छ। ये पेशंट। हा। ही देवी छ काय रे? थांब। हा, देवी छे, देवी छे। अरे थांब। ए, बघू पडत रे। कोण आहे तुम्ही? महाराज लोकू कन वसे कॅन्डिडेट रचच। से आश्रमेम वसेच कॅन्डिडेट रच। हा, रकाडच हो महाराज लोक। बघू पडू काय? करन तो आधे महाराज लोक जेलेम छ। असे रचच काय? हा। महाराज जेलेम। हा। असेच प्युअर माल रकाडच हो। हाँ। ना, तेरा क्या जुड़ा बेटा, मैं मर जाऊं। अरे बा। ए, बेल वाजून येत जा ना दादा। बेल आहे ना बाहेर, बेल। बेलच वाजवली। महाराज कुठे? महाराज बाहेर गेले। बलवा ना। हो, बोलावते। बलवा, बलवा। तुमचं नाव सांगा ना, नाव नोंदवा लागते पहिले। माझं नाव सळेकम। हो का? ठीक आहे। बापाचं नाव। पेशंट कोण आहे पेशंट? डायरिया। ठीक आहे। आले आमचे बरं डॉक्टर। ओम शांती चुंबक, ओम शांती चुंबकेश्वराय नमः। ओम शांती चुंबकेश्वराय नमः। अबे मार याडीचा नाव धर्मणी आहे, धर्मणी। बाळा, हाँ। यहाँ किस लिए आए हो? मेरी बाप की बीमारी का दुखड़ो मालूम हुआ। हाँ? करके तेरे पास आए हैं बापू। अरे बोल ना, बोल, ये कौन सी बीमारी है, बोल। ये तेरा आश्रम देख के तो मैं दंग हो गया। ये तो घबरा गया। मेरे बाप की बीपी हाड़क हुड़क कर रही है। मैं बोलूं? हाँ? इस दुनिया में सबसे खूबसूरत नौजवान हसीन, बीमारी कौन सी भी रहे बाबा, हाँ। बाबा चुंबकेश्वर के आशीर्वाद से, हाँ, अवश्य बैठ जाएगी। सासी? हाँ। महाराज, महाराज। हाँ। कोणती कोणती बीमारी मिटाते हो? मैं पहले भी बोल चुका हूँ और फिर भी बोल देता हूँ। हाँ। इस दुनिया में सबसे खूबसूरत नौजवान हसीन, बीमारी कौन सी भी रहे बाबा, हाँ। बाबा चुंबकेश्वर के आशीर्वाद से, हाँ, अवश्य बैठ जाएगी। महाराज। हाँ। मेरा बाप का नहीं का ये हाड़का सटक गया है। अगर वहाँ मैं चुम लूँ तो बैठ जाएगा। मेरे बाप की पासवाड़ी सड़क सड़क कर रही है। अगर वहाँ भी मैं चुम लूँ तो भी बैठ जाएगा। मेरी याडी का आधो माथो दुख रहा है। अगर वहाँ भी मैं चुम लूँ तो बैठ जाएगा। म्हणजे कतेरी बीमारी रो। मैं पहले भी बोल चुका हूँ, हाँ, और फिर भी बोल देता हूँ। हाँ। इस दुनिया में सबसे खूबसूरत नौजवान हसीन, बीमारी कौन सी भी रहे बाबा, हाँ। बाबा चुंबकेश्वर के आशीर्वाद से, हाँ, अवश्य बैठ जाएगी। आणि तुला एक गोष्ट सांगतो बाबू। हाँ। पोटात जरी दुखत असेल ना, तो पण बसून जाईल। महाराज, ध्यान रखाडो। गोरमाटीओ। भारतेम 15 कोटी छा। महाराज ध्यान रखाड़ो, केवड़ी मत भंबड़ाओ। हाँ महाराज। हाँ? आपकी फी कितनी है? मेरी फी तो केवल 11,000। 11 हजार। मैं बंजारा का लड़का हूँ। कोई बात नहीं। महाराज बहुत दूर से आए हैं। हाँ। हम 21,000 देते हैं। कोई बात नहीं, मैं मेरे आश्रम में दान कर दूंगा। पण मेरी बाप की बीमारी बिटा दे। अरे, अवश्य बैठ जाएगी। मैं क्या बोलूं? हाँ। वहाँ की बीमारी बैठ जाने को। अरे, अवश्य बैठ जाएगी। मेरी बाप की याद मुळी सता रही है। हाँ। मग महाराज छे, महाराज धासच गो। धास गो रे। पण काई बेमारी को तमने ना समझी कोनी। हाँ, मुळव्याध छ मको वन। हाँ। काई महाराज धाटो रे। खोळच करगो। असे महाराजेती सावधान रो। हाँ। पासवाड़ी चुमलू, ये चुमलू, वो चुमलू। हाँ। ओन मालूम छे गोरमाटीर हात काई सगळो। हाँ, खोळच करगो। 12, तार बेमारी बेसेनी। बेसेनी। हाँ, तू घर निकळ अब। जाओ। हाँ। ठीक से बेटा। हाँ। तो लीजिए दोस्तों, फिर से एक बार आपके सामने जबरदस्त डांस लेकर आएगी हमारी मिस। श्रृंगार कि वसंतवाड़ी का तापमान बदल जाएगा। क्यों करती हो इतना श्रृंगार कि वसंतवाड़ी का तापमान बदल जाएगा। अरे हम तो बच्चे हैं भैया, बूढ़ों का भी ईमान बिक जाएगा। वाह। वाह रे वाह। अरे चुम्मा।